अरे अरे साहब के सुनानी तो ने तने तो साहब के दिसी भगे है ने असा सा तो फंटागिरी करी सनी जली फंटागिरी थाने ते तो लाया हथ वर्तिया हलड़े सिद्धो थी हलनत हाफ फ्राई करे चली दो साल मां बेगुनाया मुझो कैसा बात तो नहीं मां दुआरी नाया इया खबर तो थाने ते पहुंची तो जो केड़न थाने लन सा वास्तु आ जाफर लेके केले थाने ते वथियल जाफर जी सर केले ने के वथियल अरे फैसलो छा थी तो फैसले में बहादुर तो बेगुनाह है बेगुनाह साबित थी भी दो पर ये थियण न घुर्जे बहादुर ते दो साबित थियण घुर्जे पर कीअं कीअं मां का अहिड़ी ॻाल्हि कयां जंहिं मां ईअं लॻे त मूं बहादुर जे भले लाइ ॻाल्हि कई आहे पर उन ॻाल्हि जो मक़सदु ऐं मतिलबु उब थो निकिरे ऐं ॻाल्हि बि बहादुर जी गिची में पइजी वञे अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम हाजी शरीफ दे खबर इन पार्क में नासू पियो तो हणी पी विञाइजी वियो थई छा कबूतर सदाई तो मूंखे सुठियूं सलाहूं ॾिनियूं आहिनि अॼु बि मूंखे हिकिड़ी सलाह ॾे ओ ताक ते अचिजांइ त पैसनि में तोरे छॾींदोसीं सलाह दिलि वारी ॾिजांइ केड़ी सलाह जे मां को वज़ीर आज़म जो सलाहकार आहियां जा मां तोखे सलाह ॾियां जट तू समझी छा थो मूंखे अॼु सूमर फ़ैसिलो छिकायो आहे बहादुर ख़ान खां तूं मूंखे सलाह ॾे त मां कहिड़ो कमु कयां जो सभिनी जो शक मूं ॾांहुं न वञे ऐं ॾोही बि बहादुर थी वञे फ़ैसिलो आहे साईं आहे बि तव्हांजो वॾो चरखो हे फ़ैसिलो थो करे सुञाणे बि मूंखां सवा ॿियो केरु सही आऊं आहियां छड़ो कबूतर केॾीमहिल हिन कपर केॾीमहिल हिन कपर गुटको ॻाल्हि कर सिधी जेका मूंखे सम्झ में अचे सलाह अहिड़ी ॾींदोसीं जो इहो बहादुर ॾोही थी वेंदो तुंहिंजो हाणे ॻाल्हि ॿुध ॿुधायां थो सम्झजां ॻाल्हि खे मां वेझो तुंहिंजे ईंदुसि न त तूं मुंहिंजा कन पटे खाई वेंदे इन जे लाइ हिते ई ॿुधाए ठीकु आहे तूं शाम जो उतां किथे अचिजांइ ख़र्ची कराईंदोसीं जाम ख़र्ची